मैं मोर बाबू ला आज पूछ दें, हाँ गा बाबू, शादी के पहिली तोर एकाक झन सेटिंग रहिस हे? ई सब पढ़े जाथस स्कूल म रे, एकरे तोला स्कूल भेजथन। गा, एमा स्कूल वाली का बात हे? अब रहिस हे तेला रहिस हे कह दे, नहीं रहिस हे तेला नहीं रहिस हे कह दे, ओमा का हे? नॉर्मल बात तो पूछत हे मा। तोर दई ल नहीं कहिबे त बता, हाँ, हव नहीं कहा चाहे बता। त बेटा, शादी के पहिली ना मोर तीन झन सेटिंग रहिस रे। त बाबू, तीन तीन झक संग चक्कर चल के आए, मतलब तोर जिंदगी इहाँ तक। अब तो दई ल कइहाँ बाबू। बाबू के फट गे संगवारी हो। देख बेटा, कच्छू करके त झन कहिबे रे, जान डारही तोर दई मोला मार डारही, समझ गे? ओसना बिल्कुल मत कहिबे बेटा, कच्छू हो चाहे मत कहिबे। वो 1 एकड़ जमीन ला मैं तोर नाम म लिखवा दे रहिहाँ, कोई तोर भाई मन ला मत बताबे, ठीक हे? तोर दई ला कच्छू मत कहिबे बेटा रे, मैं ह मोर ना जमीन जायदाद जतका हे तेमा के हिस्सा म के तोला ना आधा हिस्सा ले ज्यादा हिस्सा तोला दहाँ, बाकी वाले मन ला दहाँ थोर थोर। लेकिन तोर दई ल झन कहिबे। अपन बाप से संगवारी हो, कुछ भी चीज पूछ सकत हा, गोठिया सकत हा। त मैं अपन बाप ला ओ दिन अउ पूछ दें, हाँ गा बाबू, तैं दारू पीथस त तोला कतका मजा आथे गा? कहाँ मजा आही रे, बिल्कुल मजा नहीं आए। त का निपोर बर रोज पीथस गा दादा? अरे बेटा, वो शरीर के न थकावट दूर होही, दर्द दूर होही, कहिके पीथँव रे जाने। डॉक्टर ला तोर ददा के पीरा ल भगवाए बर बनाए हे गा? संसार म ओतेक अकन दवाई सवाई एती ओती हावय, ते का हमन शरीर बर झन ओला वो मरबो त लेके जाबो कहिके बनाए हे ना? हाँ, दारू कच्छू काम नहीं करय त मत पिए कर। त भाग तो एमे लड़ के चर्रा ले मोल दे दिस, मैं भागतिस भाग। अउ संगवारी हो, एक दिन मैं मोर बाबू के संग मेला गे रहें, मेला म मोर बाबू लाइन मारत रहिस। अब मैं गम पा गेंव, मैं टूरा त गम नहीं पाहाँ गा, कोन कइसे लाइन का मारथे तेला। त मैं बाबू ल कह दें, हाँ गा, कइसे लाइन मारत हस, तोला जवानी छाए हे। लाइन कहाँ मारत हँव बेटा रे, देखत रहें, बढ़िया दिखत रहिस हे त। अच्छा देखत रहे, चल ना दई ल कइहाँ घर म। मेला म का लेबे ते ले ले, कतका पइसा लगही तेला बता, लेकिन तोर दई ल झन कहिबे कहत हे। मैं कहें, तैं देख, तैं एती ल कोई आँख उठा के आने कोई देख देबे, सोच लेबे। अरे कहाँ रे डोकरी, एक झन ला देखे हँव मैं, तेकर बका, अच्छा डोकरी, डोकरी के बगल म रहिस तेला देखत रहे गा, दादा मोला झन सिखा। हाँ, मैं खुद वो चीज स्थिति से अभी गुजरत हँव वहाँ, मतलब तहू लाइन मारत रहे। मैं दई ल नहीं कहाँ, अउ तहू कछु मोला झन कह, चल अपन अपन काम करिहो, मेरा घर चली मैं कहे। मैं अपन बाप के संग डील कर। एक से एक गोठिया देथँव, मोर गोठ म आदमी मन बेजा जाही। मैं मेला गे रहें तो मेला म झुलवा वाली टूरी आइस, तेमन ऊपर मोला दिल आ गे रहिस। अउ मैं हा ना नंबर लिख के ना वो झुलवा वाली लेके दें, त का कहत, टिकट कहाँ हे? मैं कहें मोर नंबर रख ले ना, कहे भड़वा कहत हे। सीधा भड़वा कहिस मोर मुंह म। मैं कहें, का होगे दीदी, का भड़क गे? नंबर देके मोला पटाना चाहत हस? मैं नंबर ल एकर बर दे रहें वो के रात तैं लेथस झन ले, चेक करत रहें, तैं नहीं ले, मतलब तैं बहुत अच्छा लड़की हस, तोर जैसी लड़की सैल्यूट। अब इज्जत बचाए कइसे करते हैं संगवारी हो? झुलवा वाली टूरी के संग मोला दिल आ गे रहिस हे, मैं कत्ता खतरनाक आदमी हँव। झुलवा वाली में भी स्पेशल पोस्ट होथे, पुलिस वाली कस दिखत रहे, ड्रेस पहिन के खड़े रहिथे भाई। खाकी वर्दी देख के थोड़ा इज्जत हो, चौड़ा हो जाथे। मैं होटल गे रहें खाना खाए, त एक झन टूरी हे ना, मोला पानी ला के दिस, मोला ओकर ऊपर दिल आ गे रहिस। अउ दिल काबर आय रहिस पता हे? मैं सोचें के ओला पटा डारिहाँ, त जब जब इहाँ खाए आत पैसा देब नहीं लागे। लेकिन जब वो बिल लेके आइस, त मैं ओमा ना बिल म पैसा करें अउ नंबर लिख के दें नहीं, त अपने पेन ल लूट के नंबर ल काट के बिल ल धर के भाग गे साली टूरी ह। अब तुमन ला लगत हे गारी देत हे, गारी एकर बर मैं देत हँव, मैं खात खात ओला ऐसे ऐसे आँखी मारत रहे, त वो ऐसे ऐसे मारत रहिस। लेकिन जब बिल म नंबर दें, त मोर दिल म बिल करके चल दिस। त गारी नइ दँव, पानी पियत पियत मरही वो। मोर बाबू के फोटो अउ एक झन हीरोइन के फोटो ल मैं ना एडिट कर दें अउ दई ल लेके देखा दें। दई ह भड़क गे, भड़वा रोगहा कर बदल चामा, टूरी मन के, हीरोइन मन के संग ऐसे उड़ा दे। अब बाबू ल पता नहीं, बाबू आगे, का होगे रे, कइसे भड़कत हस? जात हँव मैं पुलिस स्टेशन म, तोर नाम म केस करिहाँ, तैं गुलछर्रा उड़ात हस टूरी मन के संग म। बाबू कहत हे, आखिर का होगे, बता ना गा, कहत हे, तब तो मैं जानिहाँ कि का प्रॉब्लम का हे तुमन के तेला। त मैं कहें, देख फोटो बाबू। बाबू कहत, कोन सारा बेटा हे फोटो ल एडिट करे हस ने रे? मैं कहा, मोर एक झन दोस्त करे बाबू, मैं अपन नाम थोड़ी लेते। भाई, वो आग लग गे रहिस हे झगड़ा। मैं नॉर्मल सोच के मैं फोटो एडिट कर दें, मैं थोड़ी जानथों उतना हंगामा हो जाही घर में, एकदम महाभारत चालू हो जाही करके। बहुत मुश्किल से वो दिन के हैंडल होए रहिस हे। अउ अभी नहीं बताया मैं कोन वो एडिट करे रहिस तेला, जब बता देहूँ तो घर में घुस के मारही मोर बबा, ददा ह गा। अउ जान डरही मैंच करे करके त ना बांटा हिस्सा में नाम नहीं रहे मोर, सब कट जाही। वो लिखवा दिही सीधा फलाना मोर बेटा नो हे करके। त इसने इसने मतलब मौज मस्ती करथन संगवारी हो, घर में बहुत सारा मौज मस्ती करथन और बहुत मजा आथे और बहुत तपई डिंगा टूरा मैं ह। तो जाथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़, नेक्स्ट एपिसोड में फिर आहा। चोंगो रोंगो।